زبا پروت قسم په خدای دغه جهلیانو براته الواګانې په خولې او ډېر چرت کې وم چې عدالت کې د مارشل لا پیش کړم کرنیل او میجر ټوپای په سر کړ او پاتانېدارانو یې کلمې تېرې کړې هغې کلمه وویله چې د صدر کلب ویلې او میجر ماته وایي چې میجر میاں خان نامه یې وه ماته وایي چې مولانا صاحب آپ پہلے آدمی ہیں کہ مارشل لا کوर्ट में मैं आपको इजाजत देता हूं अगर आप ان के ऊपर कोई ऑब्जेक्शन करना चाहते हैं माल इजाजत देते हैं आप वेले हाँ माल अच्छा आप बाहर से 3 पत्थर मंगाए द्रे कानी बारगा कचरों के कानी प्रातु चिद्रे कानी रावड़ वेले अभी माल एक थानेदार को दे दो मालवा है ची यो द्वद्रे पमादे खजा पदरे कानी तलाक चे तादसी वेली वेले कलिमा हम तेरे क्रम द गडे से कलिमे होता सार वक्त तेरे वल्ला कदी प्रीत पसलूर वाड़ों में खजे तलाक के चिदा मजिस्ट्रेट नंबर रह गए वेले मौलाना से पुख्तो किराते हुई वही माँ ताजा वादे करे दे मम्मी घर का वे माँ ताजा वादे करे माँ चे ताजा तलाकी शे तबाह है स्ताश पा पांगू के वा जमा तकरीर पटल क्यों तरा गले नवे द दुई पर डेयरी दे दस्खत करे दे पागम एम द्रे तलाक गुर्जो कर्नेल मातोई अभी मलबी जो आपकी मर्जी है कैद हो जुर्माना हो फांसी हो मैं हर हाल में हक बात कहेंगे मेंबर न सही बरसरेदार कहेंगे हर हाल में हक बात कहेंगे मेंबर न सही बरसरेदार कहेंगे अभी जो आपकी मर्जी है वेल मैंने आपको 4000 रुपया जुर्माना कर दिया है माँ और तेल जी माना मफके दिए मुला जुर्म को हो लगे कमी का कना बेख्ती हुई वही नहीं आप बहुत मालदार हैं ये आपके कितनी मुरीद बाहर खड़े हैं माल मैं बीक नहीं मांगता मरगरी तमावास को मालवार का सलोर 0 रुपए जमा दे द्वारो ला सुनो तैत करे लगोले चिवरना तुम दाशार राया छु चिनिशाने बमे पलासो बल प बंद जौलनूवी द खामता जामे बसरीवी मला खड़ले बबेड़ोवी मला खड़ले बबेड़ोवी जनाजा में वलाड़ा स्तारात लो ब इंतजार वी मख में मगोरा कफन के लुपट दी चिप सरनवी मख में मगोरा कफन के वैल में गुमालदा फौजियान हमदा से वहशियान गुंदी दी अब वही जिद्दा इलासत जंजाल जोड़ के अजीजानो द बुठो साहब वक्त आ गए वीनियम मुंग सकड़ी वैल मख के सीधे पे ओ बजावा 200 पुलिस रा गए जमा कोर न तौरा तो अलका जखो गाटी मंडम नशम वाले जालिमदात खुताना की केना से दर्जमो टोपा की नहीं बोले तब जैसा डबंगे गेर करे डबंगे गेर करे मखकिश हाजी मखकिशू डीपीआर रोविस तो पदे दस्खत का मैदा लस दस्खता पेखावर जेलता पेखावर नारीपुर जेलता असलम खटक गवर्नर लो ज्वंदे कुरान वर कैदा मुस्लिम लीग और तपोस ते वो कई चरा पसे हरिपुर जेल तक टेलीफोनों को वेल रऊजा माल कबदरो आतम न द सड़ी जोए बने ताचे गवर्नर टेलीफोनों की जिद जेल नरूजा खुदा परास्ते जी पिंजी जरा ठीजुना मुआचे मंडा माल कबदरो आतम द सड़ी जोए बने वेले वले मालमा सर सलोर सवा नेशनल वाला दी कते हुआ तम द माफी खान ड्रामे बरापसी हुई कहा है
ما ته ګورئ یعنی دا ټول چې چغې کوي شور نه جوړېږي خوله یم ټپې شي شور مه زما عزیزانو 400 نیشنل والا دی ما سره د مافی خان ډرامې به راپسې وکړي 3 میاشتې مې پکې تېرې کې راووتم دې خوا وګورئ د قیوم خان په وخت کې چې چیف منسټر و د صوبه سرحد یو کال د شب قدر په قلعه کې زه قید کړی وما 11 میاشتې مې تېرې کړې راپسې اشرف خان جواب وکړو چې ایک نہیں کیجیے معافی لکھ لے تو قیوم خان تنو چھوڑ دیسیے مالو اللہ کے 14 سال قید ہوا کہ معافی نہ لکھا اور نہ ضمانت دیوا نہ معافی غوارم نہ ضمانت ورکوم او ستاسو دوا برکت تے نہ میں د پاکستان د وزیرانو پیسو تا لاس نیولے دے پا دے شل کالا کے تاسو ټول د پیښور خلک یې کچا دا ثابت کړه چې په شل کاله کې بجلیګر مولا چا د وزیر په دفتر کې لیدلې ده نو زما پوزه غوسه کوي په خر مې سور کوي او مخ مې تور کوي او دیکھو وګوره ارباب جهانگیر چیف منسټرو ویلیدم د ډي سي صاحب په ځای کې ما ته وی خدای او قرآن او دی جولې ته وګوره چې څه کار خدمت خو وایا کنه معلومات ته چیف منسټر منلې نه نو کار خدمت درته سو وای زتا چیف منسټر منم نه زبا د پاکستان حکومت پاغه ورځ منم چې د پاکستان قانون قرآن شي تاسو پوه شئ په خبره باندې پاغه ورځ با د پاکستان قانون او دا شرمېدلي ممبران د قومي اسمبلی دا د پنجاب د منډۍ غویان دا به په هغه ورځ منم چې په کومه ورځ ستا په ملک کې د شریعت د قانون اعلان وشي زه به په هغه ورځ د پاکستان حکومت منم کلی والله کې ومنم د وزیر نه لاندې سرکاري مشینری منم دا د ملک خلق دی د وزیر او وزیر نه پاس دا مې ترغې نه دي منلي چې تر څو پورې د پاکستان قانون قرآن شوی نه او شیعه حضراتو فقه جعفریه چغې والاو امام جعفر صادق د امام ابو حنیفه استازو حکومت تدویم چې دا مجتهدین او مونږ راوړاندې کا په یو کوټه کې مګیر کا بار را پسې تالا هوا چې والله کرانه راوځي چې ترسوم خپلو کې فیصله دی کړي ٹھیک خبره ده ترسوم خپلو کې فیصله دی کړي نو زما عزیزانو